ना कुछ लगभग सुंदी गला बा रेडी अरे गोटे बलिला नथिला औषध आगे जो बड़ बड़ गला कहले ना कहले हाँ रेडी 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 तू कहले जे कहले एत बड़ गले सब फुलिबो केमिति मु देई छी छोट छोट मोर 50 तरक हां हां डाली टिके बसे हां बसे दे नहीं तू तो बसे दे हां लेकिन सही थार ढाण इंडक्शन नहीं बसे दे अच्छा आम आंब आम पिठा डाली हाँ पियाज डाली पियाज डालटा बरा के छुना सुजी आनी हिटर हिटर दियो हिटर लगो ना